अस्सलाम वालेकुम नाज़रीन राजधानी टाइम प्रोग्राम से गॾु मां आहियां गौर गांगरो। नाज़रीन, अॼु इंसानी हक़नि जो आलमी ॾींहुं आहे ऐं सॼी दुनिया समेत रियासत पाकिस्तान में भी इंसानी हक़नि जे हवाले सां जेको आवाज़ आहे उहो मुख़्तलिफ़ वक़्तनि ते बुलंद थींदो रहियो आहे। न सिर्फ़ पाकिस्तान पर दुनिया जे सभिनी मुल्कनि में इंसानी हक़नि जे हवाले सां जेका आहे उहा जाखोड़ कई वेंदी आहे। रियासती सतह ते उपा न थियण जे हवाले सां शिकायतूं आहिनि, क़ानून ते अमल न थियण जे हवाले सां शिकायतूं आहिनि। यकीनन असांजे मुल्क में बि इन क़िस्म जा मसइला आहिनि जेके हल तलब आहिनि। जॾहिं त असां सिंध ते नज़र विझंदासूं त सिंध जे इंसानी हक़नि जी लताड़ जे हवाले सां HRCP जी रिपोर्ट आहे हिकु साल जी। उहा हिकु साल में जेका सूरत हाल आहे उहो इहो आहे त गैरत जे नाले ते 197 हमला कया विया। उन्हनि हमलनि में 136 औरतूं शामिल आहिनि। जॾहिं त सिंध हुकूमत पारां इहो इतराफ़ कयो वियो आहे त 35 लख ॿार स्कूल में हिन वक़्तु बि नथा वञनि ऐं 35 लख ॿार तालीम जे ज़ेवर खां महरूम आहिनि। जॾहिं त निजकारी तहत स्टील मिल जे इंतिज़ामिया पारां 4,500 मुलाज़िम हिक ई फ़ैसिले तहत बरतरफ़ कया विया ऐं हज़ारे मुलाज़िमनि जूं जेके पघारूं ऐं मरातूं आहिनि उन्हनि खे बि कट लॻायो वियो। जॾहिं त हिकु साल अंदरि 101 सिंध अंदरि क़तल थिया ऐं पुलिस ते हिकु साल अंदरि 1915 हमला कया विया। जिनसी रेप जो जेको अंगु आहे हिकु साल अंदरि उहो 344 आहे। जॾहिं त इज्तिमाही रेप जो जेको अंगु आहे हिकु साल अंदरि उहो 54 आहे। जॾहिं त हंगामा आराई जा जेके वाक़िया सिंध में पेश आया उहे 2790 आहिनि। जॾहिं त सिंध में हिकु साल में 121 कैदियुनि खे मौत जी सज़ा मिली पर उन ते अमल न थी सघियो। जॾहिं त 127 माण्हू सिंध में गुम ॼाणाया विया आहिनि, जंहिंमें 112 वापसि आया ऐं 15 माण्हू अञा ताईं बि गुम आहिनि। HRCP जा इहे अंग खरा। इन्हनि मामलनि ते अॼु असां गुफ़्तगू कंदासीं। वीडियो लिंक ते जॉइन कयो आहे फरज़ाना बारी साहिबा, जेका औरतुनि जे हक़नि जे हवाले सां जाखोड़ींदड़ आहे ऐं PhD आहे वुमेन राइट्स ते ऐं तमामु घणो उन कमु कयो आहे इन हवाले सां। अस्सलाम वालेकुम फरज़ाना साहिबा। अस्सलाम वालेकुम जी। फरज़ाना साहिबा, ये बताएं कि वुमेन राइट्स के हवाले से आपका बहुत बड़ा काम है, इस हवाले से आपने PhD भी की है। आज ह्यूमन राइट्स का दिन है, क्या कहेंगी ये जो सदियों से जदोजहद जारी है कि ख़वातीन के हुकूक़ के हवाले से आज हुकूक़ का दिन भी है, इस दिन पे आप क्या कहेंगी? देखिए, इस दिन में हमारे पास कुछ ज़्यादा कहने के लिए नहीं है, क्योंकि ना सिर्फ ख़वातीन बल्कि जितने भी इस वक्त पसमानदा मेहनत कश तबकात हैं जिनको बहुत पसमानदा रखा गया है हर लिहाज से, ह्यूमन राइट्स की वायलेशन जो है वो पाकिस्तान में उसमें तो दिन ब दिन इजाफ़ा हो रहा है। और औरतों के हकूक़ का अगर आपने हशर देखना हो तो अभी 2 दिन पहले जो फैसलाबाद के अंदर जो कुछ हुआ वो आपके सामने है कि जहाँ औरतें जो हैं जिस तरह से मारपीट हुई और जिस तरह से वो बरहना हो के उनकी वीडियोस बनती रहीं और उसके पीछे जो भी स्टोरी है। तो कहने का मकसद ये है कि ख़वातीन को तो अभी तक पाकिस्तान में मतलब इंसान होने का दर्जा भी नहीं मिला। हम अभी तक दूसरे दर्जे के शहरी के तौर पे ही ख़वातीन को देखा जाता है, जबकि औरतें जो हैं वो शायद मर्दों से भी ज़्यादा जो हैं पाकिस्तान की इकॉनमी में, पाकिस्तान की जो सोशल डेवलपमेंट है उसके अंदर कंट्रीब्यूट करती हैं। ज़ाहिर है कि हर औरत जो है वो जो घर की रिप्रोडक्टिव स्फेयर है, जहाँ बच्चे पालना है, घर संभालना है, घर के जो अफराद हैं उनका खाना पीना, उनका सारी जो खिदमत गुजारी है वो भी औरतें जो हैं वो बिल्कुल घरेलू मशक्क़त करती हैं और इसका कोई उनको मुआवजा नहीं मिलता। और सारा घर की मईशत जो घरेलू मईशत जो है उन्होंने अपने कंधे पे उठाई होती है। और इसके साथ साथ आप देखें कि इकनॉमिक स्फेयर जिसमें कहा जाता है कि जी 20% औरतें सिर्फ जो हैं वो पाकिस्तान में काम करती हैं, जबकि मैं समझती हूँ कि पाकिस्तान में तमाम औरतें जो हैं वो काम करती हैं। और अगर इनफॉर्मल सेक्टर, गैर रस्मी शोबा आप हमारी मईशत का देखें तो उसमें 70% जो मज़दूर हैं वो औरतों पे मुश्तमिल है। तो पाकिस्तान में औरतें जो हैं वो रस्मी शोबे में भी काम कर रही हैं, गैर रस्मी शोबे में भी काम करती हैं, घरों के अंदर भी काम करती हैं, लेकिन जो उनके जायज़ हकूक़ हैं, जो इवन जो कॉन्स्टिट्यूशनल राइट्स हैं वो भी उनको जो है वो नहीं मिलते हैं। और आप देखें कि हर मैदान में औरतें जो हैं, चाहे वो तालीम का मैदान है
ہے یا چاہے وہ پولیٹیکل پارٹیسپیشن کی بات ہے یا اکنامک سفیر ہے، ہر لحاظ سے جو ہے عورتوں کو ایکول اپرچونٹیز نہیں ملتی، اور وائلنس جو عورتوں کے خلاف تشدد کے واقعات ہیں ان میں دن بدن اضافہ ہو رہا ہے۔ لیکن تمام تر مسائل کے باوجود میں سمجھتی ہوں کہ عورتیں جو ہیں وہ اپنی قابلیت کی بلبوتے پر پاکستان میں اپنی آواز بھی اٹھاتی ہیں اور اپنے رائٹس کی بات بھی کر رہی ہیں اور آگے بھی بڑھ رہی ہیں۔ فرزانہ صاحبہ یہ بتائیں کہ اگر ہم ویمن رائٹس کی بات کریں تو ریاست پاکستان کا کیا کردار ہے؟ آئین میں رائٹس تو دیے گئے ہیں، خواتین کے بھی رائٹس ہیں اور مختلف اوقات میں قانون سازی بھی اس حوالے سے ہوئی ہے، تو ریاست پاکستان کا اس حوالے سے یا گورنمنٹ کا کیا کردار ہے ویمن رائٹس کو پروٹیکٹ کرنے کے حوالے سے؟ دیکھیں بنیادی طور پہ تو ریاست کا یا حکومت وقت کا ہی یہ کام ہوتا ہے کہ تمام جو شہری ہیں ان کے حقوق کی حفاظت، ان کو ایکول اپرچونٹیز دینا، لیکن ہمارے ہاں آپ دیکھیں کہ قانونی طور پہ بھی کانسٹیٹیوشنل بھی ابھی بھی عورت جو ہے وہ دوسرے درجے کی شہری ہے، ابھی بھی 2 عورتوں کی گواہی ایک مرد کے برابر ہے، ابھی بھی آپ دیکھیں کہ جو بلڈ منی ہے، قصاص کی جو رقم ہوتی ہے وہ عورتوں کی مرد کی جو بلڈ منی ہے اس کی نسبت کم ہے۔ آج بھی اگر آپ سٹیزن شپ کا قانون دیکھیں کہ اگر پاکستانی مرد کسی غیر پاکستانی عورت سے شادی کرتا ہے تو اس کی بیوی کو بھی بچوں کو نیشنلٹی مل جاتی ہے، لیکن اگر پاکستانی عورت کسی مسلمان غیر پاکستانی سے شادی کرے تو اس کے شوہر کو نیشنلٹی جو ہے وہ شہریت نہیں ملتی ہے، ریاست اس کو پنش کرتی ہے۔ تو ایک طرح سے ابھی بھی قانون میں بہت سارے ایسے سکم ہیں جو عورتوں کو دوسرے درجے کا شہری بنا رہے ہیں، لیکن بہت ساری ایسی قوانین ہیں جو عورتوں کی رائٹس کی پروٹیکشن بھی کر رہے ہیں۔ پچھلے 20 سالوں میں سمجھتی ہوں، بلکہ 20 سالوں میں تو نہیں کہوں گی، پچھلی جب سے یہ جنڈر کوٹا وغیرہ آیا تو پارلیمنٹ میں بہت ساری عورتوں کے حوالے سے اچھے قوانین پاس ہوئے ہیں، لیکن اس کا بڑا چیلنج یہ ہے کہ اس کے اوپر عمل درآمد نہیں ہوتا، اور اس پہ عمل درآمد کروانا جو ہے وہ حکومت وقت کی ذمہ داری ہوتی ہے، اور حکومت وقت کے اندر جو کرمنل جسٹس سسٹم کے انسٹیٹیوشن ہے، آپ کا پولیس ہے، آپ کی جوڈیشری ہے، اس کی کام ہے کہ وہ ان قوانین پہ عمل درآمد کرائے۔ تو اس کے اوپر ہم یہ دیکھتے ہیں کہ حکومتوں کا کوئی بھی اس طرف توجہ نہیں ہے، تو جس کی وجہ سے ہم یہ دیکھ رہے ہیں کہ دن بدن عورتوں کے خلاف جو ہے جو وائلنس کے واقعات جو ہیں ان میں دن بدن اضافہ ہو رہا ہے، کیونکہ ریاست جو ہے ان کے حقوق کے تحفظ کے لیے ان کے ساتھ یا ان کے پیچھے کھڑی نہیں ہوتی۔ پردھان صاحبہ یہ بتائیں کہ ہیومن رائٹس وفاقی وزارت کا جو قلمدان ہے وہ ایک خاتون کے پاس ہے، تو کیا سمجھتی ہیں کہ خاتون کو ہیومن رائٹس کی وزارت ملنے کے بعد آپ کو خواتین کے حقوق کے حوالے سے کوئی پازیٹیو سائن نظر آئی؟ دیکھیں یہ ہیومن رائٹس، ویمن رائٹس کی جو منسٹریاں ہیں یا ایون جو عورتوں کے کمیشنز ہیں وہ اس پہ زیادہ عورتوں کو ہی رکھا گیا، لیکن دیکھیں جب آپ پولیٹیکل اپوائنٹمنٹ کریں، جب آپ ایسے لوگوں کو، ایسی خواتین کو ان اداروں میں لا کے بٹھائیں جن کا کوئی بیک گراؤنڈ نہیں ہے، جنہوں نے عورتوں کے رائٹس کا کوئی ان کا ریکارڈ نہیں ہے کہ انہوں نے ہیومن رائٹس کے حوالے سے یا ویمنز رائٹس کے حوالے سے کام کیا ہو، تو پھر ظاہر ہے وہ پولیٹیکل ایجنڈاز کو زیادہ سرو کرتی ہیں۔ تو بدقسمتی سے یہی ہے کہ ہیومن رائٹس میں بھی آپ دیکھ لیں، اگر منسٹرز کا ریکارڈ دیکھیں تو مجھے لگتا ہے وہ شاید کسی ڈیفینس منسٹری یا کہیں اور ان کو عہدہ دیتے تو وہ شاید وہ بہتر کام کر سکتی تھی، لیکن ہیومن رائٹس کا ان کا کوئی ٹریک ریکارڈ نہیں ہے۔ اسی طرح ہم یہ دیکھتے ہیں کہ ابھی ہیومن رائٹس کمیشن آف پاکستان میں بیوروکریٹس کو آپ نے لا کے بٹھا دیا، ان کی کوئی ہسٹری نہیں ہے۔ تو ظاہر ہے کہ جب آپ اداروں میں پولیٹیکل اپوائنٹمنٹ کریں گے تو پھر یہ ادارے جو ہیں وہ جس کام کے لیے بنائے گئے ہیں وہ کام اچھی طرح سے انجام نہیں دے پاتے۔ فرزان صاحبہ یہ بتائیں کہ جب آئین اور قانون میں حقوق کی ضمانت دی گئی ہو، ریاست پاکستان اس کی ذمہ داری بھی لیتا ہے، اس کے باوجود اگر حقوق نہیں ملتے تو کیا سمجھتی ہیں کہ خواتین کے حقوق حاصل کرنے کے لیے آخر کیا راستہ بچ جاتا ہے جدوجہد کا، اور کیا خواتین اس جدوجہد کے راستے پہ ہیں؟ دیکھیں ایک ہی راستہ ہے کہ ظاہر اس ملک کے اندر جن لوگوں کی بھی رائٹس کی وائلیشن ہو رہی ہے، ان کو اپنے حقوق نہیں مل رہے، ان طبقات کو جدوجہد کرنی ہوگی، اور عورتوں کی جدوجہد جو ہے وہ بھی عورتوں کو خود بھی اپنے حقوق کے لیے نکلنا ہوگا اور اپنی تحریکوں کو جوڑنا ہوگا۔ جو طبقاتی تحریکیں ہیں، جو پاکستان میں نیشنلٹیز، ہمارے ملک کے اندر مختلف جو قومیتیں ہیں جن کے ساتھ ظاہر ان کو ایکول اپرچونٹیز نہیں ملتی ہیں، چاہے آپ بلوچستان دیکھیں، سندھ دیکھیں، باقی
جو علاقے ہیں تو وہاں پہ جو تحریکیں ہیں جو کہ جمہوریت پسند تحریکیں ہیں، ایکول رائٹس کی تحریکیں، ان کے ساتھ مل کے جڑ کے اگر یہ جد و جہد ہوگی تو تب ہی ہم اس کو آگے بڑھا سکتے ہیں۔ انفارچونیٹلی جو سیاسی جماعتیں ہیں وہ بھی پولیٹیکل ایکسپیڈینسی کا شکار ہو جاتی ہیں، اور وہ ہم یہ دیکھتے ہیں کہ جب ان کو موقع ملتا ہے، جب وہ اقتدار میں آتے ہیں تو پھر وہ جو حقوق ہیں، جو خواتین کے حقوق ہیں، جو قومیتوں کے حقوق ہیں، وہ اس کو دینے میں وہ بھی اسی طرح ناکام ہو جاتے ہیں۔ تو اس کا ایک ہی راستہ ہے کہ جو ڈیموکریٹک فورسز ہیں، جو عوامی جو نمائندوں پہ مشتمل ہوں، جو ٹرولی جو عام پاکستانی جو شہری ہیں ان کے حقوق کی بات کرنے اور تحفظ کی موومنٹس ہیں، ان کو چاہیے کہ وہ ایک پلیٹ فارم پہ اکٹھے ہو کر ریاست پہ اپنی عملداری قائم کرنے کی کوشش کریں۔ جب یہ طبقہ ریاست کے اوپر جو ہے اپنی عملداری قائم کرے گا تو تبھی وہ پالیسیز جو بنی ہوئی ہیں ان کے اوپر وہ عمل درآمد بھی کرا سکیں گے۔ فرزانہ صاحبہ، آخری سوال میرا آپ سے یہ ہے کہ ابھی جو قوانین میں حقوق دیے گئے ہیں خواتین کے، یہ قوانین کافی ہیں؟ عمل درآمد کی ضرورت ہے یا مزید قوانین بنانے؟ دیکھیں بہت سارے قوانین کی ابھی بھی ضرورت ہے۔ ایون تو ڈومیسٹک جو گھریلو تشدد کا لا ہے وہ فیڈرل ایریا کے اندر نہیں ہے، حدود آرڈیننسز ابھی تک آپ کے ہاں موجود ہیں، بہت سارے ابھی تک سکم ہیں، لیکن اگر ان کو اگر وہ یہ بھی ہے کہ وہ بھی کمپلیٹ نہیں ہے، مطلب قانون کے اندر بہت سارے ایسے لکوناز ہیں جو عورتوں کو ابھی بھی دوسرے درجے کا شہری بنا رہے ہیں، لیکن بہت سارے ایسے قوانین پاس ہو چکے ہیں۔ اگر ان کے اوپر عمل درآمد کر لیا جائے تو میرا خیال ہے عورتوں کی زندگی کے حالات بہت زیادہ بہتر ہو سکتے ہیں اگر ان کے اوپر عمل درآمد ہو۔ لیکن مسئلہ جو ہے کہ جنہوں نے عمل درآمد کرنا ہے، جن اداروں نے کرنا ہے، وہاں پہ بھی وہی پیٹریارکل، وہی مزاجنسٹ، وہی اینٹی عورت دشمن مائنڈ سیٹ وہاں بیٹھا ہوا ہے۔ اس لیے ہمارے جو ادارے ہیں وہ عورتوں کے حوالے سے جو ہیں وہ ان کی پرفارمنس بہت خراب ہے۔ خاص طور پہ کرمنل جسٹس سسٹم کو دیکھ لیں، خاص طور پہ جو ادارے عورتوں کے حقوق کے لیے بنے ہوئے ہیں ان کی پرفارمنس دیکھ لیں تو وہ بالکل نہ ہونے کے برابر ہے۔ ٹھیک ہے فرزانہ صاحبہ، بہت شکریہ، آپ نے ہمیں ٹائم دیا۔ ناظرین ہتے وٹھوں تا مختصر بریک بعد حاضر تھینداسوں۔ ناظرین ویلکم بیک۔ ناظرین ہن وقت اساں کے ٹیلی فون لائن تے جوائن کو ہے نسرین اظہر صاحبہ، جن جو تعلق HRC سان ہے ऐं ہیومن رائٹس کی जेका वालिशन आहे उन ते उनजो कमु थियल आहे। अस्सलाम वालेकुम नसरीन साहिबा। जी वालेकुम सलाम। नसीर साहिबा, ये बताएं कि आज आलमी दिन है ह्यूमन राइट्स का, तो पाकिस्तान में ह्यूमन राइट्स की क्या सूरत हाल है और HRC की तरफ से तजावीज़ भी पेश गई है, तो गवर्नमेंट किस संजीदगी से उसको देख रही है? भाई अफसोस से कहना पड़ता है कि इतना अरसा हो गया और हम देख रहे हैं कि इंसानी हुकूक के कुछ हालात ठीक नहीं है। मतलब बहुत सी चीज़ें हैं कि वैसे तो कहने को, मगर ये कि बहुत बड़े बड़े खिलाफ वर्जियाँ भी हैं, जैसे कि मतलब जबरी गुमशुदगी की है और इसलिए ऐसी चीज़ें हैं जी माफ़ कीजिए। तो ये बहुत मतलब चीज़ें हैं, कहाँ से कहाँ। सबसे तो बड़ी चीज़ गुर्बत है, मेरा ख्याल है इतना अरसा हो गया पाकिस्तान को, और अभी भी जो गरीब लोग हैं, जो ज़ाहिर है मुल्क की अक्सरियत ही मैं तो कहूँगी है, हालांकि आदाद व शुमार कहते हैं कि वो 30% हैं या 40%, मगर जो मिडिल क्लास के भी लोग हैं वो उनकी भी ज़िंदगियाँ बहुत मुश्किल हो गई हैं। यानी खाने की फूड सिक्योरिटी जिसे कहते हैं, और ये कि नौकरियों की, ये सारी चीज़ें जो हैं इसके लिए बहुत कमी हो गई है। लोगों को मुश्किलों से ज़िंदगी गुजार रहे हैं, और जो वाक़यात हाल में हुए हैं बच्चों के साथ ज़्यादतियाँ और औरतों के साथ, वो भी साथ साथ चल रही हैं। और अफसोस की बात ये है कि कुछ ऐसा लगता है कि पाकिस्तान में दूसरे मज़ाहिब के लोगों के लिए क़ुव्वत बर्दाश्त कम होती जा रही है।
حالانکہ ان لوگوں نے بھی, جو ہماری اقلیتوں کے لوگ ہیں, انہوں نے پاکستان جب بنا ہے تو بہت پاکستان بننے میں بھی پورا حصہ لیا تھا, اور پاکستان بننے کے بعد بھی اچھے عہدوں پہ انہوں نے ملک کی خدمت کی ہے اور کرتے رہے ہیں. اور ابھی ہمارے بہت سے بچے جو ہمیں معلوم ہے کہ ان کے جو کرسچن لوگ ہیں ان کے اسکولوں سے پڑھے ہوئے, مطلب یہ کہ ایک بہت اہم حصہ ملک کے رہے ہیں اور ہیں ابھی بھی, مگر یہ کہ ان کے خلاف تعصب جو معاشرے میں ہے وہ کچھ افسوس سے کہنا پڑتا ہے کہ زیادہ ہی ہو گیا بجائے اس کے کہ کم ہو. اور اسی طرح ہماری جو ہندو برادری ہے یا سکھ ہیں ان کی یہ بھی, اور اس کی ایک وجہ تو میں یہ کہوں گی کہ کیونکہ آبادی اتنی بڑھ گئی ہے تو ہر ایک چیز پہ چھینا جھپٹی ہے, زمین پہ چھینا جھپٹی ہے, وسائل پہ چھینا جھپٹی ہے, اور غربت میں نے جیسے کہا یا احساس لوگوں کو کہ بھائی ہمیں برابر کے حقوق نہیں ہے, نہ تعلیم کے لیے نہ صحت کے لیے, تو اس کی وجہ سے لوگوں میں مایوسی پائی جاتی ہے, اور پھر لوگ جو ہے وہ یہ چیزیں جو ہیں یہ خلاف ورزیاں یہ زیادہ ہو جاتی ہیں. ٹھیک ہے نسرین صاحبہ, یہ بتائیں کہ گورنمنٹ بار بار یہ دعویٰ کر رہی ہے کہ ہم قانون سازی کریں, ظاہر قانون پہلے بھی موجود تھے اور قانون سازی کی ضرورت بھی ہے, لیکن پہلے قانون پہ عمل نہیں ہو رہا, اگر مزید قانون سازی بھی ہوئی تو پھر کیا بہتری آ سکتی ہے؟ صحیح کہہ رہے ہیں. ابھی جو حال میں ہم نے مطلب دیکھا ہے اس کا کہ 33 قوانین جو تھے وہ منٹوں میں انہوں نے پاس کر دیے بغیر کسی بحث کے یا سوچ غور کے, تو یہ تو ہے. اور یہ بھی آپ بالکل صحیح کہہ رہے ہیں کہ جو قوانین ہیں ان پہ بھی عمل درآمد نہیں ہو رہا, اور مطلب سب سے افسوس کی بات ہے کہ حکومت خود خلاف ورزیاں کرتی ہے قانون کی, اور ہمارے جو ادارے ہیں وہ بھی مطلب قانون کے حساب سے تو نہیں چلتے نا. تو پھر یہ توقع کرنا کہ جو عام آدمی ہے وہ قانون کے دائرے میں رہ کے زندگی گزارے گا, پھر سب سمجھتے ہیں کہ بھائی خود ہی چھٹیاں جو مرضی کرو, تو جو قوانین ہیں بالکل ان پہ عمل نہیں ہو رہا. مگر پھر بھی کچھ حالات تھوڑے سے بہتر مجھے لگتے ہیں. ایک تو یہ کہ ہمارا الیکشن کمیشن جو ہے وہ اب مطلب بات کرتا ہے, پہلے تو وہ جو حکومت کہتی تھی اسی کی بات سنتا تھا, وہ خود بھی اپنی کچھ مطلب آزادی سے اپنی اظہار رائے کرتے ہیں. اور اس طرح جوڈیشری میں یعنی ججز وغیرہ میں بھی لوگ ہیں جو کہ حق کی بات کرتے ہیں اور ڈرتے نہیں ہیں حق کی بات کرنے سے. تو کچھ تو بہتری آئی ہے, عورتوں میں بھی زیادہ شعور ہے, جو ہمارے نوجوان ہیں ان سے بڑی ہمیں امیدیں ہیں کہ ان میں شعور ہوگا, زیادہ ہوگا, اور وہ جو ہے وہ ملک کو بہتر طرح سنوار سکیں گے ہم لوگوں کے مقابلے میں. ٹھیک ہے نسرین اظہر صاحبہ, بہت شکریہ آپ نے ہمیں ٹائم دیا. ناظرین ہن وقت اساں کے ٹیلی فون لائن تے جوائن کयो ہے لالا حسن, जेको इंसानी हक़नि जो डिफेंडर आहे ऐं सहाफ़ती हक़नि जो पिणु डिफेंडर आहे. अस्सलाम वालेकुम लाला साहब. वालेकुम सलाम. लाला साहब इहो ॿुधायो त इंसानी हक़नि जो आलमी ॾींहुं आहे, तव्हां पिणु सहाफ़ी आहियो, सहाफ़ियुनि खे ट्रेनिंग ॾींदा आहियो ऐं सहाफ़ती हक़नि जे हवाले सां तव्हांजी जाखोड़ आहे. इहो ॿुधायो त हिन वक़्तु सहाफ़ियुनि जे हक़नि जे हवाले सां छा सूरत हाल आहे? ओवरऑल तो ॾिसो जेका फ्रीडम ऑफ मीडिया है उहा का बहितर सूरत हाल उनजी कोन्हे. फ्रीडम ऑफ मीडिया हुजे, फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन हुजे, असां वटि उहा ॾाढी कंट्रोल्ड आहे. माण्हू बज़ारि चवनि था त ही मीडिया ॾाढी आज़ाद आहे, पर इहा एक्सपेंड आहे, वधियल आहे, वधी आहे, पर इन जो आज़ाद कोन्हे. जीअं असां इंडिपेंडेंट चऊं, छो त जेके गाइडलाइंस अचनि थियूं मुख़्तलिफ़ सरकारी इदारनि मां अचनि थियूं, ख़ासि तौर ते पैमरा खां अचनि थियूं या हिडन जेके एडवाइज़िस अचनि थियूं, उन मां साफ़ ज़ाहिर आहे त उहो हिकिड़ो ख़ासि हिकिड़ी लाइन छिकियल आहे जंहिंखां अॻिते ही मीडिया नथो लिखी सघे, नथो ॻाल्हाए सघे. त उनजे लाइ मां सम्झां थो त इहा सूरत हाल का बहितर कोन्हे. ऐं ज़ाहिर आहे पाकिस्तान खे जेको फ्रीडम ऑफ मीडिया जी रैंकिंग में उहो बि ॾींहों ॾींहुं हेठि थींदो थो अचे बतदरीज, माना बहितर सूरत हाल कोन्हे. बाक़ी कुझु शयूं पॉज़िटिव थियूं आहिनि, जीअं सहाफ़ियुनि जे तहफ़ुज़ जे हवाले सां सिंध हुकूमत हिकिड़ो कानून मुतारिफ़ करायो आहे. अहिड़ी तरीक़े सां वफ़ाक़ में बि हिकिड़ो कानून आयो आहे. त हिकिड़ी असां चऊं था इहो सुठी पेशरफ़्त आहे. पर ओवरऑल जेका सूरत हाल आहे त जेका स्टेट ऑफ इम्प्यूनिटी आहे उहा तमामु घणी आहे. माना सहाफ़ियुनि खे हमला कंदड़ आज़ाद थी था वञनि, उन्हनि खे पक आहे त मूंखे कुझु थियणो ई कोन्हे. ऐं इहा इम्प्यूनिटी वारी जेका सूरत हाल आहे इहा ख़तरनाक आहे. ऐं तव्हां ॾिसो केतिरा सहाफ़ी क़तल थिया आहिनि,
ऐं सन 2000 खां वठी असां ॾिसूं था त को 135 जे लॻभॻि ऑन रिकॉर्ड आहिनि जेके मर्डर थिया आहिनि। 5 केसनि में का फर्स्ट स्टेज ते कन्विक्शन थी आहे, अदरवाइज़ सभु जवाबदार आज़ाद थी वञनि था। लाला साहब इहो ॿुधायो त ज़ाहिर आहे आइन ऐं कानून जीअं ॿियनि शहरनि जे हक़नि जो तहफ़ुज़ ॾिए थो, यकीनन साफ़िन जे हक़नि जो बि आइन ऐं कानून तहफ़ुज़ ॾिए थो, त इम्प्लीमेंटेशन जो मसइलो आहे। तव्हां छा था सम्झो त रियासती सतह ते हिन वक़्त ताईं बि साफ़िन खे तहफ़ुज़ नथो ॾिनो वञे जेको हिकु मुआशिरे जो आइनो आहिनि, त पोइ हेठीं सतह ताईं छा सूरत हाल हूंदी? ॾिसो गौर साहब, बिल्कुलु तव्हां सही चयो त सहाफ़ी का मथी मखलूक कोन्हनि, पर सहाफ़ी जेका मालूमात आहे, अवाम जी मालूमात या अवाम लाइ जेका मालूमात आहे उन जो कस्टोडियन आहे। उहो अवाम जा मसला हुकुमराननि ताईं पहुचाए थो, हुकुमराननि जूं शयूं अवाम ताईं पहुचाए थो, त हू उन मालूमात जो कस्टोडियन हुजण जे करे हुनजी हिकिड़ी अहमियत आहे। हुन जे लाइ ख़ासि कानून हुजणु खपनि, जंहिंजी हींअर कोशिश बि कई आहे सिंध हुकूमत, त उहो बिल्कुलु हुजणु खपे इन जे हवाले सां। बाक़ी ओवरऑल जी मूं गुज़ारिश कई त का सूरत हाल अहिड़ी बहितर कोन्हे जंहिंमें असां चऊं त भई सहाफ़िन जी सूरत हाल हींअर बहितर आहे। ऐं जीअं सहाफ़िन खे हिरासा करण जो सिलसिलो आहे उहो तव्हां ॾिसो इस्लामाबाद खां वठी वाई पांदी ताईं हुजे, सभिनी हंधनि ते सहाफ़िन सां ज्यातियूं थियनि थियूं, जेको तमामु अफ़सोसनाक पहलू आहे। बाक़ी ओवरऑल जेको असां जूं तंज़ीमूं आहिनि उन्हनि खे बि पंहिंजो किरदारु इफेक्टिव अदा करणु खपे, ऐं जेका स्टेट ऑफ इम्प्यूनिटी आहे उन जे हवाले सां स्पेशल मेयर्स जी ज़रूरत आहे, अफर्मेटिव एक्शन्स जी ज़रूरत आहे, त जीअं सहाफ़िन जा केस प्रायोरिटी ते हलनि। जॾहिं इहा इम्प्यूनिटी ख़तमु थींदी तॾहिं सहाफ़ी हक़ीक़ी माना में आज़ादु थींदा ऐं बहितर नमूने सां सहाफ़त करे सघंदा। लाला साहब, जॾहिं बि तव्हां सहाफ़ती यूनियन जी ॻाल्हि कई, जॾहिं बि सहाफ़ती यूनियन सहाफ़िन जे हक़नि लाइ को प्रोटेस्ट कयो आहे या तहरीक हलाई आहे त हुकूमत इंगेज त कंदी आहे, आसरा त ॾींदी आहे, पर उन ते अमली सतह ते हुकूमत पारां संजीदगीअ जो इज़हार न कयो वियो आहे। उहो सही, असां वटि ओवरऑल इहा सूरत हाल आहे त असां वटि जेको रिट ऑफ द गवर्नमेंट ऐं रूल ऑफ लॉ आहे उहो इंतिहाई कमज़ोर रहियो आहे। उन जे करे मुख़्तलिफ़ हुकूमतूं सहाफ़िन सां वाइदा कंदियूं आहिनि, पर उहो उन ते अमल कोन कराए सघंदियूं आहिनि। ऐं उन में ज़ाहिर आहे उन जो ज़रूरी आहे त उन जो हिकिड़ो मुअसर फॉलो पॉलिसी हुजणु खपे ऐं लॉन्ग स्ट्रेटजी हुजणु खपे असांजी यूनियंस जी, जेके कंटिन्यूअसली प्रेशर बिल्ड कंदा रहनि सहाफ़िन सां, ऐं ॿी जेका सिविल सोसाइटी जा इदारा आहिनि उन्हनि खे बि सहाफ़िन सां बीहणु खपे। छो त सहाफ़ी जॾहिं बि कंहिं धुर सां मसइलो थिए थो त सहाफ़ी हुन सां गॾु आहिनि, जेकॾहिं को जमहूरियत जे लाइ को ख़तरो थिए थो सहाफ़ी हुते गॾु आहिनि। ओवरऑल जेको माण्हुनि जा मसइला आहिनि उहे सहाफ़ी हुननि सां गॾु बीहनि था, पर बदकिस्मती आहे त बाक़ी जेके माण्हू आहिनि या बाक़ी जेके सेक्टर आहिनि उहे उन हिसाब सां सहाफ़िन सां नथा बीहनि, जंहिंजे करे हुकूमत अमल दरामद में सुस्त आहे। ऐं असांजी इहा ओवरऑल बदकिस्मती आहे त पाकिस्तान में तमामु सुठा कानून बि आहिनि पर उन ते अमल दरामद न हुजण जे बराबरि आहे। उहो तॾहिं थींदो जॾहिं उन्हनि खे मुसलसल पुश कयो वेंदो त पोइ कानून ते अमल दरामद थी सघंदो। ठीकु आहे लाला हसन साहब, तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां असांखे टाइम ॾिनो। नाज़रीन, हीउ शो तव्हां ॾिठो, ईंदड़ राजधानी टाइम में कंहिं नए मौज़ू सां गॾु हाज़िर थींदासूं। पंहिंजे मेज़बान गौहर गांगरो खे इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़। नाज़रीन, वेलकम बैक। नाज़रीन, हिन वक़्तु असांखे टेलीफोन लाइन ते जॉइन कयो आहे लाल माली साहब, जेको पार्लियामानी सेक्रेटरी आहे इंसानी हक़नि जी वज़ारत। अस्सलाम वालेकुम लाल साहब। वालेकुम सलाम। लाल साहब, इहो ॿुधायो त अॼु इंसानी हक़नि जो आलमी ॾियारो आहे ऐं इंसानी हक़नि जे वज़ारत में तव्हां पार्लियामानी सेक्रेटरी आहियो। इहो ॿुधायो त हीउ जेको गुज़िरियल साल हो HRCP जी रिपोर्ट बि पधरी थियण वारी आहे, त इंसानी हक़नि जी कहिड़ी सूरत हाल रही, इन हवाले सां गवर्नमेंट जा कहिड़ा इनिशिएटिव साम्हूं आया? ॾिसो महिरबानी, अॼु 1948 में हुयो ऐं उन पाकिस्तान बि उन जो सेक्रेटरी आहे। आइन पाकिस्तान में बि उन जेको यूनिवर्सल डिक्लेरेशन आहे उन ते अपने सब प्रोविजन शामिल कया विया आहिनि
जे तहत इंसानी हक़नि खे यकीनी बणायो वियो आहे, इंसान जे बुनियादी हक़नि खे यकीन बणायो वियो आहे। उन में इंसान जी ज़िंदगी जो हक़ आहे, उनखे राइट टू फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन जो हक़ आहे, उनखे फ्री मूवमेंट जो हक़ आहे, एजुकेशन जो हक़ आहे, हेल्थ जो हक़ आहे। इहे मुख़्तलिफ़ शयूं जेके इंसान जी बुनियादी ज़रूरत सभु हक़ जेके आहिनि उन डिक्लेरेशन जेके उन्हनि में हासिल आहिनि। हाणे मौजूदा जेका हुकूमत आहे, तव्हां ॾिसो पाकिस्तान में यकीनी तौर ते हिकिड़ो टेररिज़म जो ही मुल्क शिकार रहियो आहे ऐं तव्हां ॾिठो त 70,000 खां वधीक पाकिस्तानियुनि पंहिंजी जाननि जो नज़रानो ॾिनो आहे उन दहशतगर्दी जी वेड़ में। उन में यकीनी तौर ते इंसानी हक़ बि पार्शली मुतासिर थिया। पर तव्हां ॾिसो जेको मौजूदा हुकूमत आहे उहो सिंसियरली इंसानी हक़नि जे लाइ कमु करे रही आहे ऐं हीअं त जेको सेटअप जी ताज़ा जेको मीटिंग थी आहे, जेका कल्ह रिपोर्ट थी आहे, उन सां ॾिसो त उन्हनि हेल कयो आहे, उन्हनि तारीफ़ कई आहे। ख़ासि तौर ते जेको तव्हां सहाफ़ी भाउरनि लाइ जेका जर्नलिस्ट प्रोटेक्शन बिल जेको पास थियो आहे असेंबली मां, ऐं उन खां अलावा तव्हां ॾिसो त जुवेनाइल जस्टिस सिस्टम पंहिंजो लीगल एड तहत जेके मुख़्तलिफ़ कानून आहिनि ऐं जेका ख़ासि तौर ते डिमांड अचे थी उहो बि एनफोर्स डिसअपियरेंसिस जो जेको कानून आहे जबरी गुमशुदगी वारो, उहो बि हिन हुकूमत में जेका आहे असेंबली में पेश थी वियो आहे। तो ही हुकूमत कमिटेड आहे त कंहिं सूरत में जेके इंटरनेशनल असांजा कमिटमेंट्स आहिनि ऐं जेका असांजी आइनी ज़िम्मेवारी आहे उहो पूरो करे ऐं इंसानी हक़नि खे यकीनी बणाए। लाल साहब इहो ॿुधायो त मौजूदा हुकूमत इनिशिएटिव कहिड़ा खयां ऐं केतिरी ज़रूरत आहे इंसानी हक़नि जी। सॼी दुनिया में इंसानी हक़नि जो मसइलो आहे, पर पाकिस्तान में इंसानी हक़नि जी जेका लताड़ आहे इन हवाले सां मुसलसल आवाज़ बुलंद थींदो रहियो आहे। ॾिसो मूं तव्हांखे कहिड़ा कुझु ॿुधाया सपोज़ त मौजूदा जेको पाण वटि हिकिड़ो कानून आहे ट्रांसजेंडर आहे, दुनिया में हिकिड़ो बेस्ट कानून आहे ऐं अहिड़ो कानून जो किथे मिसाल नथो मिले जंहिंमें हुननि खे इहो हक़ ॾिनो वियो आहे त हू पंहिंजो जेको आहे जेंडर जी जो फ़ैसिलो या आइडेंटिटी उहो पाण कनि। ॿारनि जे हक़नि जे हवाले सां बि जेका आहे कानून साज़ी थी आहे, वुमेन जे हवाले सां जेको कानून साज़ी थी आहे। हीअं तव्हां ॾिसो जेको रेप जे हवाले सां क्रिमिनलाइज़ कयो अथनि, डेथ सेंटेंस थियनि, इहे सभु दौर में थी रहिया आहिनि। जेसिताईं इंसानी हक़नि जी ॻाल्हि आहे, ॾिसो पाकिस्तान बेसिकली जमहूरी मुल्क आहे ऐं इवॉल्विंग जमहूरियत आहे। जमहूरियत जे जेके मुख्य फेज़ आहिनि गुज़री रहियो आहे। एब्सोल्यूट डेमोक्रेटिक नॉर्म्स मुल्क खे अञा ताईं न पैदा थी सघे जी कोशिशि कई वञे थी, पर यकीनी तौर ते जेका मौजूदा हुकूमत चाहींदी त उन नॉर्म्स खे जेके डेमोक्रेटिक नॉर्म्स आहिनि उनखे मुकमल तौर ते इम्प्लीमेंट करे। लाल साहब इहो ॿुधायो त कानून साज़ी जे हवाले सां जीअं त तव्हां चयो त वफ़ाक़ी इंसानी हक़नि जी वज़ारत इनिशिएटिव वरिता आहिनि, त पोइ बाक़ी सूबनि में छा सूरत हाल रही, जॾहिं त रिपोर्ट आहे त KPK गुज़िरियल साल ऐं हिकु साल अंदरि KPK में वधीक इंसानी हक़नि जे हवाले सां कानून साज़ी थी आहे। जी बिल्कुलु, ॾिसो छाकाणि त 18वीं तरमीम खां पोइ मेजॉरिटी जेके सब्जेक्ट्स आहिनि इहे जेके वुमेन जो औरतुनि जो सब्जेक्ट आहे, माइनॉरिटीज़ जो सब्जेक्ट आहे, ॿारनि जो सब्जेक्ट आहे, इहे सूबनि खे डिवॉल्व थी विया आहिनि। त बेसिकली सूबनि जी हाणे ज़िम्मेवारी थी वई आहे त उन्हनि खे कानून साज़ी करे ऐं उनखे मुख़्तलिफ़ सूबा ख़ासि तौर ते सिंध, KPK, पंजाब, बलोचिस्तान उहे मुख़्तलिफ़ हवालनि सां ऐं माइनॉरिटी जे हवाले सां बि ॾिसो था उहो मुख़्तलिफ़ क़वानीन पास करे रहिया आहिनि ऐं कानून साज़ी ख़ुशि आईंदा रही आहे सूबनि जे हवाले सां बि ऐं सेंटर जे हवाले सां बि जेसिताईं इंसानी हक़नि जो तालुक़ु आहे। लाल साहब इहो ॿुधायो त कानून साज़ी त थिए पई, पर उन ते इम्प्लीमेंटेशन वारो जेको सुवालु आहे उहो इंतिहाई अहम सुवालु आहे त तव्हांजी वज़ारत कोऑर्डिनेशन जे हवाले सां कीअं रही ऐं उन्हनि कानूननि ते इम्प्लीमेंटेशन जे हवाले सां केतिरी अॻु भराई रही। ॾिसो यकीनी तौर ते इम्प्लीमेंटेशन जो इशू हमेशह रहियो आहे। पंहिंजो मुल्क जेका आहे ओवर लेजिस्लेटेड आहे। हर जेको आहे कानून जेके पाण वटि ठहनि था पिया उहे तमामु घणाईंदा आहिनि। इम्प्लीमेंटेशन उन हिसाब सां न पई थिए जंहिंजी यकीनी तौर ते ज़रूरत आहे। त मूं पहिरीं अर्ज़ु कयो त इहा गवर्नेंस जो इशू आहे। बेसिकली जी सपोर्ट इहे जेको ताज़ा रिपोर्ट आई त चाइल्ड मैरिजिस सभ खां वधीक सिंध में थी रहियूं आहिनि ऐं जॾहिं त सिंध जो वाइड जेको सूबो आहे उन इहो कानून पास कयो आहे त चाइल्ड मैरिजिस न थियनि, त उनजे बावजूदि सिंध में
गवर्नेंस जो इशू है उनखे बहितर करण जी यकीनी तौर ते ज़रूरत आहे। लाल साहब इहो ॿुधायो त हिकिड़ो इल्ज़ाम आहे त वज़ारतुनि में इंसानी हक़नि जे हवाले सां उहे वफ़ाक़ी वज़ारत हुजे, सूबाई वज़ारतूं हुजनि या इंसानी हक़नि जे हवाले सां अथॉरिटीज़ आहिनि या मुख़्तलिफ़ सेल्स आहिनि, उनमें जेका अपॉइंटमेंट आहे उहा पॉलिटिकल थिए थी, जंहिं सबबु जेके इंसानी हक़नि खे तहफ़ुज़ ॾियण जे हवाले सां लवाज़मात आहिनि उहे लवाज़मात पूरा नथा थियनि। तव्हां इन तनक़ीद खे कीअं था ॾिसो? मूंखे त कॾहिं बि ॾिसो सुप्रीम कोर्ट बेरोज़गार पिया हुआ उन ते बहस जो हलंदो आहे त इहे 17,000 माण्हू पॉलिटिकली अपॉइंट थिया हुआ। जेके प्रीवियस गवर्नमेंट्स हुयूं उन्हनि जेके अपॉइंटमेंट्स कयूं उहो आउट वे वञी कयूं ऐं उनजो सॼो जेको आहे जेको आवाम खे बर्दाश्त करणो पए थो। लिहाज़ा हिननि 17,000 लाइ त हुकूमत पाण जेको वई आहे टकाइण केतिरा ई माण्हू आहिनि जेके रिटायरमेंट जे कई अथनि कोर्ट में। मौजूदा हुकूमत हिकिड़ो फेडरल गवर्नमेंट थ्रू कैबिनेट हिकिड़ो डिसीजन कयो आहे त अगेंस्ट ईच पोस्ट हर पोस्ट जे अगेंस्ट में जेको रिटन टेस्ट पास करे ईंदो उन्हनि जेके टॉप 5 हूंदा उन्हनि खे इशू कयो वेंदो ऐं उन्हनि खे ऑफर लेटर ॾींदा वेंदा उहे अपॉइंटमेंट थींदियूं। हिन हुकूमत ते इहो फ़ख्रु करे सघे थो त हिन हुकूमत का अपॉइंटमेंट नाहिन कयूं मुख़्तलिफ़ इदारनि में, चाहे उहे कहिड़ा बि हुजनि। इंसानी हक़नि जी वज़ारत सां मुंहिंजो तालुक़ु आहे। डॉक्टर श्री मोहन साहब जेके मिनिस्टर साहिब आहे उहे कंहिंखे पंहिंजी मर्ज़ी सां जेके चाहे उनखे नौकरी ॾेई सघे थी। मेरिट में तमामु घणो ख़्यालु रखियो वञे थो ऐं इहो मैनिफेस्टो हुयो पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जो त असीं मेरिट ते कमु कंदासीं ऐं जेके नौजवान डिज़र्विंग हूंदा मेरिटोरियस हूंदा उन्हनि खे मौक़ो फ़राहम कयो वेंदो। लाल साहब तव्हांजो इंसानी हक़नि जे वज़ारत सां बि तालुक़ु आहे ऐं तव्हांजो अक़लियती कम्यूनिटी सां बि तालुक़ु आहे, पर रिपोर्ट मूजिबि सिंध में जबरी मज़हब जी तब्दीली जा 1 साल अंदरि 6 वाक़िया पेश थिया आहिनि, त इन जे रोकथाम जे हवाले सां कहिड़ा क़दम खयां विया? देखो जबरी मज़हब जी तब्दीली सां 1 साल जे अंदरि 6 वाक़िया तव्हांखे इंफॉर्मेशन कनि पिए केतिरा ई वाक़िया थिया आहिनि। अच्छा, ह्यूमन राइट्स सिंध मां ॻाल्हि सिंध जी कयां पियो ऐं HRCP जी रिपोर्ट आहे। न ऐं तस्लीम नथो करियां, मूंखे ख़बर आहे ज़ाती तरह सां तमामु घणा केसिस सिंध में मज़हबी जबरी तब्दीली जा थी रहिया आहिनि। मौजूदा हुकूमत जेका आहे अफ़सोस पहिरियों दफ़ो हाईएस्ट लेवल ते जेको हिकिड़ो पार्लियामेंट्री कमेटी जोड़ी आहे जेको इनखे आहे रखे थी डिस्कशन में अंडर डिस्कशन आहे। ऐं मूं तव्हांखे पहिरीं अर्ज़ु कयो त बेसिकली त इहो प्रोविंशियल मैटर आहे माइनॉरिटी। ऐं तव्हांखे यादि हूंदो त सिंध हुकूमत अहिड़ो हिकिड़े अॻिले फ़ैसिलो कयो हो, बल्कि बिल पेश कयो ऐं उहो बिल यूनानिमसली सिंध असेंबली मां पास थी वियो, जेको बाद में पाकिस्तानी गवर्नमेंट गवर्नर सां विथड्रॉ कयो ऐं उनखे हाणे पंहिंजो अबेन से विझी छॾियो आहे ऐं उहो अञा उन ते को फ़ैसिलो सिंध हुकूमत में नाहे कयो। लिहाज़ा यकीनी तौर ते इहो हिकिड़ो कारो चैप्टर आहे इंसानी हक़नि जी तारीख़ में ऐं उन ते कानून साज़ी जी ज़रूरत आहे ऐं उनखे तमामु घणी रेजिस्टेंस आहे। ऐं उनजे बावजूदि असांजी इहा ई कोशिशि हूंदी एज़ ए माइनॉरिटी MNA एज़ ए पार्लियामेंट्री सेक्रेटरी ह्यूमन राइट्स एज़ हिकिड़ो कारकुन पाकिस्तान तहरीक इंसाफ़ हर सूरत बिल अचे असेंबली में पेश थिए ऐं तकिड़े तरीक़े सां पास कयो वञे। ऐं इन वाक़ियुनि सां जेके थियनि था वाक़िया इन्हनि सां मुल्क जी बदनामी थिए, इन सां मुख़्तलिफ़ इशूज़ मुल्क लाइ पैदा थियनि था ऐं उनखे रोकण जी ज़रूरत आहे। ठीकु आहे लाल माली साहब, वॾी महिरबानी, तव्हां असांखे टाइम ॾिनो। नाज़रीन हिते वठूं था मुख़्तसिर ब्रेक बाद हाज़िर थींदासीं।